जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं बनाए बर जात हौं काबुली चना के साग। अउ ये साग खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे, चाहे एला आप मन पराठा, रोटी या सादा भात के साथ भी खाहू ते। तो संगवारी हो, ये हरे काबुली चना, एला हमन छोले घला कथन। एक कटोरी के नाप से मैं 2 कटोरी चना ला रात भर भिगा के रखे रहेंव। अउ ए करा मैं ह चना ला दू-तीन घाव पानी में अच्छा से धो डारे हौं, अउ मैं ह एला कुकर में डाल दूहूँ। रात भर भिगाए के बाद भी सबेरे जब एकर सब्जी बनाहूँ, त एला एक बार कुकर में सीटी दिलाए ला पड़थे, नहीं तो ये कच्चा-कच्चा लागथे। त एला अब हमन का करबो कि एक कुकर में डाल देबो। त एकरा संगवारी हो, मैं ह एक ठन कुकर में सब्बो चना ला डाल दे हौं। डालत हौं एकरा नमक, अउ ये हरे चाय पत्ती के पानी, एला मैं ह 1 कप पानी में 1 चम्मच चाय पत्ती डाल के उबाले रहे हौं। ये हरे दालचीनी के नानचुन टुकड़ा। अब एला हमन दो-तीन सीटी दिला देबो। अउ चलो बना लेथन एकर मसाला। त एकरा मैं एक ठन पैन ला गरम करे हौं अउ डालत हौं 2 चम्मच खड़ा धनिया ला डाले हौं, दालचीनी ला डाले हौं, अउ एकरा डाले हौं छः से सात ठन लौंग, अउ एक टुकड़ा छोटे से जायफल के, अउ सौंफ 1 चम्मच अउ 1 चम्मच जीरा। एला हमन 5 से 6 मिनट तक लो फ्लेम में भून लेबो। अउ एकरा मैं ह तीन ठन हरियर वाले इलायची ला घलो डाल दे रहे हौं। सफ्फा ला हमन ह अच्छा से भून लेबो अउ ठंडा करके मिक्सर जार में डाल के पीस देबो। ये मसाला से हमर छोले के जे सब्जी हे, तेहा बहुत ही बढ़िया लागही, टेस्टी लागही। त सब्बो खड़ा मसाला ला मेहा एकर मिक्सर जार में डालत हौं। त संगवारी हो, उही पैन में मेहा पाँच से छः ठन सूखा वाली मिर्ची ला घलो भूनत हौं। एला भी मसाला में डाल के पीस लूँ। एकर हमर दो-तीन सीटी आ गे हे, चना ह उबल गिस हे। मैं आप मन ला देखात हौं, देखो कतिक बढ़िया से हमर चना ह उबल गिस हे। त एकर अब सब्जी बनाए बर हमन एक ठन कढ़ाई ला गरम करबो अउ एमे डालबो 2 से 3 चम्मच तेल। अउ तेल हमर जइसे गरम हो जाही, त एकरा मैं डालहूँ तेज पत्ता, 1 चम्मच जीरा अउ एक ठन काले वाली इलायची। सब्बो ला अच्छा से भून लेबो। एकरा हमर ये मसाला मन ह भुना जाही, तब एकरा मैं डालत हौं दो ठन प्याज। तेला मैं ऐसे काटे रहे हौं, देख सकथो आप मन। अब एला हमन हल्का गुलाबी होत ले भून लेबो। आप मन देखथो संगवारी, एकरा हमर प्याज के कलर ह बदल गिस हे। त एकरा हमन डाल देबो 1 चम्मच अदरक अउ लहसुन के पेस्ट, अउ एला भी अच्छा से एकर कच्चापन जात ले भून लेबो। त एकरा संगवारी हो, हमर मसाला ह भुना गिस हे, मतलब हमर अदरक लहसुन के पेस्ट ह भुना गिस हे। आप मन देख सकथो, एकरा मैं डालत हौं टमाटर दू ठन बड़े वाले, एला भी आप मन देख सकथो, मैं कैसे बड़े-बड़े काटे हौं। अउ एला भी थोड़ा सा हमन पका लेबो। त संगवारी हो, एकर हमर टमाटर ह थोड़ा बहुत पक गिस हे। तो साथे में एकरा मैं डालत हौं सफ्फा हमर सूखा वाले जो हल्दी मिर्ची मसाला रथे ना, तेला 1 चम्मच डाले हौं हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच सब्जी मसाला और 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च। अउ सफ्फा ला हमला बढ़िया से मिला देना है अउ चम्मच चलाते हुए अच्छा से भूंज लेना है। तो एकर हमर मसाला ह भुंजा गिस हे अउ एकरा मैं डाले हौं हमर खड़ा मसाला, जेला हमन भूने रहेन अउ मिक्सर में पीसे रहेन। एकरा मैं ह डाले हौं 1 चम्मच पानी, काबर कि मसाला ह सूखा रहिस हे, अउ थोड़ा सा अउ पानी डाल दे हौं अउ मसाला ल अच्छा से भूंज ले हौं। तो संगवारी हो, एकर हमर सफ्फा मसाला भुंजा गिस हे, त मैं एकर डालत हौं थोड़ा सा नमक मसाला के पुरती, काबर कि हमन तो चना में नमक डाल के उबाले हन, तो ज़्यादा नमक नहीं डालना है। तो संगवारी हो, अब बारी आ गे हे हमर उबले हुए चना ला डाले के। तो एकर आप मन देख सकथो, सफ्फा चना ला मैं ह डाल दे हौं अउ एला धीरे-धीरे मैं सब मसाला में मिला दे हौं। ऐसे ही चम्मच चलाते हुए एला 1 से 2 मिनट तक हमन सब्बो चना ला भून लेबो। त संगवारी हो, मैं ह एक कन उबले वाले चना ला हेर के राखे रहे हौं, मैं देखाहूँ आप मन ला। ओला मैं ह मिक्सर में पीस के बाद में चना में डाल दूँ। देखे हो आप मन, अब ये करा मैं डाल दूँ चाट मसाला और छोले मसाला 1-1 चम्मच। सफ्फा ला हमन अच्छा से मिला देबो चाट मसाला में अउ छोले मसाला में। एक कनिक एला ढक के पका लेबो संगवारी हो। अउ थोड़ा देर बाद हमन ढक्कन ला खोल के फिर से एला ऐसे मिला देबो। अब पके बर एमे हमन पानी डाल देबो। ये उही पानी हरे जेला मैं हा चना उबाले बर इस्तेमाल करे रेहेंव। अउ ए करा मैं जो हेरे रेहेंव काबुली चना, तेला भी पीस के डाल देहूँ। अउ ए करा एक कटोरी अउ पानी डाल दे। अउ पके बर एला ढक के रख देना है। अउ 6 से 7 मिनट तक एला पका लेना है। अउ 6 से 7 मिनट के बाद हमन ढक्कन खोल के देखत हन, ते हमर चना ह अच्छा से पक गिस हे। अउ एकर रसा अपन देख सकथो, कत्तिक गढ़िया गिस हे तेला। चना ला पीस के डाले रहेन ना संगवारी हो, तेकर मारे हमर रसा ह गढ़िया गिस हे। त एकर हमर सब्जी हे तैयार। आप मन देख सकथो, एक ठन प्लेट में मेहा निकाल दे हूँ। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, कमेंट्स कर दुहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।